अमरोहा ऑनलाइन। अब्दुस्समद बिन अमजद अली धोबड़ी, अली हैदर बिन मोहम्मद अहमद भागलपुर, मुफीदुल इस्लाम बिन अबुल कलाम धोबड़ी, अब्दुल बासित बिन वक़ार अहमद बिजनौर, अहमद अली सोनेतपुर, नादिरुल इस्लाम बिन अब्दुल गफूर, हुसैन बिन अनवार शेख मुर्शिदाबाद, सैफ अली बिन महबूब बिजनौर, मुहिब्बुल्लाह शेख बिन खलील शेख मुर्शिदाबाद, रकीबुल इस्लाम धोबड़ी, नासिर हुसैन लश्कर जुनूबी 24 परगना, मोहम्मद असद मुरादाबाद, अनीसुर रहमान सरदार 24 परगना, मोहम्मद सलमान मिदनापुर, मोहम्मद साद बिन सलीम अहमद दहली, हफीजुल इस्लाम धोबड़ी, मोहम्मद फैज़ान बिन निज़ामुद्दीन बिजनौर, मोहम्मद उवैस बिन मोहम्मद शरीफ अमरोहा, अबू उमर बिन जलालुद्दीन पुरनिया, ज़ीशान बिन मोहम्मद नाजिम दहली, मोहम्मद नसीम बिन शरीफ अमरोहा, शेख खुर्शीद अली मिदनापुर, मोहम्मद कामरान बिन अब्दुल वाहिद बिजनौर, शहजाद अली बिन सदाकत हापुड़। भाई बैठते क्यों नहीं आप लोग? बैठ जाओ, बैठ जाए, सब लोग बैठ जाओ भाई, बैठ जाइए, बैठ जाइए। तलबा सब बैठ जाएं अपनी जगह, जिनका नंबर आए वो आए, बैठ जाएं सब। आगे वाले खड़े हैं, पीछे वालों को दिख नहीं रहा है, बैठ जाइए। मोहम्मद शुएब बिन इफ्तिखार अहमद गाजियाबाद, फैज़ान बिन मोहम्मद मुबीन दहली, अब्दुल कादिर हापुड़, मोहम्मद फैज़ान इकबाल बिन अनवर इकबाल, मोहम्मद हुसैन बिन बाबू अली मुरादाबाद, शुएब बेग बिन शफीक बेग गाजियाबाद, अहमद आरिफ फैज़ाबाद, अहमद आरिफ हसन बिन इरफान अहमद फैज़ाबाद, खलीलुल्लाह मुल्ला 24 परगना, मोहम्मद मुकीबुल इस्लाम बरपेटा, सामी अली बिन अजहर अली अमरोहा, तलहा रियाज बिन रज़ीउर रहमान बिजनौर, अफजल बिजनौरी, मोहम्मद अजमल बिन शमशेर बिजनौर, मोहम्मद रेहान बिन मोहम्मद वासिल हापुड़, मोहम्मद तलहा बिन नुसरत हापुड़, मोहम्मद मुशीर बिन मोहम्मद यूनुस बिजनौर, मोहम्मद परवेज़ बिन अब्दुल वहाब हापुड़, मोहम्मद हुज़ैफ़ा बिन मुस्तकीम अहमद बिजनौर, मोहम्मद तकी बिन ज़ाकिर हुसैन बिजनौर, मोहम्मद इस्लाम बिन निज़ामुद्दीन मुरादाबाद, सईद उज़्ज़फ़र बिन खलील अहमद मुरादाबाद, शम्स तबरेज़ बिन मोहम्मद ज़ाहिद बिजनौर, ज़ाकिर हुसैन बिन अब्दुल हुसैन नौगांव, मोहम्मद साकिब बिन शराफत अहमद बिजनौर, शेख मोहम्मद उमामा बिन अब्दुल वाजिद, अताउर रहमान बिन मोहम्मद यामीन बिजनौर, इब्राहीम असरार बिजनौर, शेख अब्दुल क़य्यूम बिन शेख नूर मोहम्मद मिदनापुर, मोहम्मद ज़ुबैर नौगांव, आशिक़ुल इस्लाम बिन नूर जमाल नौगांव, अब्दुल्ला बिन मोहम्मद साजिद मेरठ, मोहम्मद सादान बिन मोहम्मद तय्यब समस्तीपुर, मोहम्मद मुनसिफ बिन राहत जान मुरादाबाद, मोहम्मद आसिम बिन अतीक़ अहमद मुरादाबाद, मोहम्मदुल फ़ारूक बिन रफ़ीक़ुल इस्लाम वेस्ट गार हिल्स, सिमारुज़्ज़मा शेख बिन अलाउद्दीन, रशीदुल हक़ बिन अबू बकर सिद्दीक़ सोनेतपुर, ज़बील शेख नदिया, शेख सैफुल्लाह बिन ज़हीरुल इस्लाम 24 परगना, मोहम्मद आज़म ख़ां बिन मोहम्मद इस्माइल बिदायूं। ये 200 तलबे अज़ीज़ हैं जिन्होंने दौरे हदीस शरीफ से इस साल फ़राग़त हासिल की है, आलिम बने हैं। इनके सरों पर हज़रात उलमाए किराम के मुबारक हाथों से दस्तार बांधी जा रही है। अल्लाह ताला इनके इल्म व उम्र में बरकत अता फ़रमाएँ और दीनी खिदमत के लिए इन तलबा को बारी ताला कबूल फ़रमाएँ। अब इसके बाद तकमीलात के तलबा रह गए हैं। बड़ी तादाद में तलबा की दस्तार बंदी हो चुकी है। थोड़ी देर और आप इंतज़ार फरमाएँ, कुछ तलबा बाकी रह गए, उसके बाद दुआ होगी। तकमील इफ्ता से फारिग होने वाले तलबा मोहम्मद ताहिर बिन अब्दुल क़य्यूम अलवर, मोहम्मद साकिब बिन मोहम्मद साजिद दहली, जी
ثاقب ظفر الدین فرید آباد، محمد حذیفہ محمد شریف جیسلمیر، محمد شاہ رخ دلشاد رامپور، محمد عمران محمد حسین مہر جیسلمیر، ثناء اللہ بن نسیم بجنور، شاہ فیروز بن مرغوب عالم کشن گنج، محمد قربان بن اعمال الدین کشن گنج، محمد عاصم بن محمد نعیم نوح، ابو بکر بن شبیر حسین مراد آباد، قاضی تابش اختر بن مقصود معین دھولیا، محمد حذیفہ بن افتخار احمد ہاپوڑ، محمد زبیر بابا اتنا چھوٹا بھی نہیں، محمد ابو بکر بن شبیر حسین مراد آباد، قاضی تابش اختر حسین دھولیا، محمد حذیفہ بن افتخار احمد ہاپوڑ، محمد زبیر بن محمد یاسین دہلی، محمد اعظم بن امجد خواہ مشرقی دہلی، انصار احمد بن نثار احمد بلند شہر، محمد ناصر بن نذیر الدین تھوپال، شیخ نظر الاسلام بن شیخ عبد الرحیم ویسٹ مدنہ پور، محمود الحسن بن علی اکبر آسام، محمد صفوان بن شمس الہدیٰ دیوریا، طارق جمیل بن بارک حسین بیگوسرائے، محمد صفوان بن مسرت خان ممبئی، محمد صالح بن محمد زکریہ مراد آباد، محمد یحییٰ بن افضال احمد کوشامبی، محمد احمد بن جمیل احمد سنت کبیر نگر، محمد انس بن انصار احمد امروہہ، محمد علقمہ امیر بن الطاف حسین اندور، محمد ابو بکر بن محمد اسرار بجنور، محمد تابش بن راقب حسین سیتامڑھی، محمد معراج بن جمشید سیتامڑھی، شاہ فیصل بن ناصر حسین مراد آباد، ابو ذر صدیقی بن عصمت اللہ صدیقی گورکھپور، طارق عظیم بن نسیم الدین مراد آباد، عبد الرازق بن عبد القادر مراد آباد، مصدق بن محمد مسلم اندور، صادق اللہ بن حسیب خان شاہجہاں پور، شہاب ثاقب بن عتیق الرحمن بجنور، زاہد الاسلام بن عبد السلام دھوبری، الیاس احمد بن ثمر علی نوگاؤں، اکرام الحق منڈل بن عمر منڈل گوالپارہ، عین الحق بن قمر علی دھوبری۔ یہ افتاء کے طلبہ تھے، 41 طلبہ یہ افتاء سے فارغ ہوئے۔ تکمیل ادب سے فارغ ہونے والے طلبہ: عبد الخالق بن ظفر قسیم ہاپوڑ، محمد شمیم بن فدا حسین مراد آباد، ابرار بن ذوالفقار شیوپور، ذیشان بن عطاء الرحمن امروہہ، مصلح الدین بن صلاح الدین 24 پرگنہ، محمد عبداللہ بن محمد اسرائیل گڈا، اکرام الحق بن زین العابدین ہوجائی، عبد الرحیم بن عبد المجید دھوبری، محمد جنید بن محمد اسلم رامپور، مطالب علی بن اناس علی برپیٹا، محمد ندیم بن صدیق احمد امروہہ۔ تکمیل تفسیر سے فارغ ہونے والے طلبہ: نور عالم امروہہ، شہید الاسلام برپیٹا، منہاج علی کامروپ، عبدالعلیم برپیٹا۔ تجوید دوم سے فارغ ہونے والے طلبہ: فردین امروہہ، عتیق الرحمن بہار، محمد منیر ہاپوڑ، محمد فیصل امروہہ، ہاشم غازی آباد، محمد زید امروہہ، محمد عمیر امروہہ، محمد اعظم سنبھل، محمد صامد امروہہ، محمد طیب امروہہ، محمد امن امروہہ،
मोहम्मद फैज़ान अमरोहा, मोहम्मद अरशद बिजनौर, मोहम्मद शारिक हापुड़, सुहेल अमरोहा, मोहम्मद आलिम अमरोहा, मोहम्मद हमज़ा अमरोहा, अब्दुल वाजिद अमरोहा, मोहम्मद ज़ैद अमरोहा, अब्दुल वाजिद शामली, मोहम्मद रेहान हापुड़, शुएब हापुड़, बिलाल अली अमरोहा, मोहम्मद हारिस अमरोहा, मोहम्मद हमज़ा अमरोहा, मोहम्मद नदीम अमरोहा, मोहम्मद फैज़ बुलंदशहर, मोहम्मद अफ़ान अमरोहा, मोहम्मद रफ़ियान लकीमपुर, मोहम्मद बिलाल अमरोहा, तौक़ीर खां लकीमपुर, मोहम्मद जुनैद लकीमपुर, मोहम्मद अहमद मुरादाबाद, मोहम्मद साकिब बिजनौर, इब्राहिम खां बांसखेड़ी, मोहम्मद हंजला लकीमपुर, अमानतुल्लाह अमरोहा, मोहम्मद अदनान अमरोहा, मोहम्मद उबैद अमरोहा, मुरसलीन आलम अमरोहा, मोहम्मद ताजिश बदायूं, मोहम्मद अफ़ान अमरोहा, मोहम्मद आतिफ अमरोहा, मोहम्मद सुलेमान मुरादाबाद, मोहम्मद अरहम मुरादाबाद, मोहम्मद गुलफराज मेरठ, मोहम्मद अमजद बिहार, अजीम अमरोहा, मोहम्मद अबू बकर हापुड़, उसामा अमरोहा, मोहम्मद साकिब अमरोहा, मोहम्मद तौहीद बिन मोहम्मद अकरम अमरोहा, मोहम्मद शाहजेब संभल, मोहम्मद अनस मुरादाबाद, मोहम्मद शफी मुरादाबाद, मोहम्मद हसन अमरोहा, मोहम्मद कैफ अलीगढ़, शजीबुल मुल्ला बंगाल, मोहम्मद ज़मीर मणिपुर, मोहम्मद मतीन आलम झारखंड, मोहम्मद शुएब झारखंड, ठूसा मुस्तफ़ा अमरोहा ऑनलाइन।